आज जो तपती धूप रे मांय, ए जो अगर नरेगा रे मांय काम करी री, अणो हारू जरा सी कोई सुविधा नी मिली री, तो वण में कई रे कई जनप्रतिनिधि देखवा री नी है, जनप्रतिनिधि अठे नी पहुंच रे, क्यों अतरी धूप रे मांय जते डिग्री सेल्सियस देखो, तापमान भी कितो होता है, 40 ते ऊपर भी आवे री है, कम तेज भी है। दाड़ो काढ़े बीजी हकीकत डोकरो मनक अगर फैमिली रे मांय आया रे बाद में वे अठे का फायदो देखे, अणा री उम्र पक्ता मनक ए अठे आवे री है। और अणो ने मन रे मांय का तो के वठे जाई जे थोड़ी शांति मली, मनकों में चार मनकों में जाइयो, वेर बात वही घरलू सब दुख दुख छोड़े ने सब चीजें अठे आया है। तो अठे आया रे बाद में इन्होंने का चीजें माजिया, पाणी बीजी सुविधा नी है तो कोई मंत्री बीजा आवन केन गए? कोई के नी गया। हाँ। जको कोई सुविधा बीजा कोई नी है, मारे पाणी रा बीजा में धूप में। आपने बतावी दी कि डोकरा मनक के री के मारे तो के फैमिली I जे ठाले पड़ियो, 100-50 रुपया जेब में आवे तो का। बीजी वे खाली जेब में ज आवे री, अने ऊपर वाली थी का चीज वे री है। माजिया, आप का शिकायत करनी चाहो सरकार में? जो मोरे है तो तावड़ो पड़े, हाँ। ने मैं फैमिली आवा, हाँ। ने अठे मोरे सही कोनी, हाँ। ने पाणी है, हाँ। तो मोरे अठे कोनी। हाँ। ने पाणी अठे मो जोजे, ने सही जोजे, हाँ। तो मैं दूर न का, ने मो पिए आवी, ने मैं गुजारा करिया, हाँ। नी तो मोरे गुजारा नी वे। अपने परिवार में कतरा मनक है? मो परिवार में, मैं हात। हाँ। हात है। हाँ। हात है, पण वे सोरो है, देसावती आई है, हाँ। तो वणियो घरे न छोड़ी है। हाँ। वणा खावा खुराक ही कोन देवा, हाँ, हाँ। तू रे जब तू नी। हाँ। तो मैं अड़गे, हाँ। ए जो माजी, आपणे जो आले पाले वाली जो आ पीड़ा है, कणी ने ठा कोनी है, जे कणी ने, हम बालन ठा नी है कि थारे घर में मुसीबत है। मुसीबत है, जो पण करे का, मन रोटी वे तो मैं मटी न गई, जो मन रोटी दे। हाँ। नी न गई तो कौन दे? कतरा दिन हुआ थाने फैमिली रा? जब मन 100 रुपया दिया, कने 40 दिया, ये कोई दीदा हाले, मटी कतरे न का? हाँ। मन 200, 250 रुपया मो आवना जोजे, मजूरियो रे। हाँ। तो मैं थोड़े घर ती कतरा मनक आवे री? मो एक आवो। अच्छा। ना हात मनक रोटी देनी है। हाँ, हाँ। तो मैं दिया की कर? पाणी बारे में है जो ना, आंधी है, विकलांग हुए छोरी है, दो काली है। हाँ। वणन रोटी देनी की कर दो? एक आ चीज बताओ कि सरपंच वगैरह जो आवे री है तो थे मोने आ चीज के आज सरपंच ने क्यों नी कहता? कि भाई साहब जब वे तो कहते हैं, अगर दगे में थे की बोलो, हाँ। जब वो मारो नाम काटे। काटे। मैं 7 साल दी मारो नाम आयु है। आयु है। हाँ। तो जब मैं नी आवे तो मैं खा की कर? जब मैं मेटन में तो किया के तो केवी जाए, कोई केवी जाए। वरना तो सोपड़ी हाथ में दिए जाए लखे। नी दिए तो का लखे? वे खुद अठे मौका माथे आवे ने वे देखे ने जा रही है, तो वणन ठा नी है कि अठे भाई सोनिया है कि पाणी है कि नी है, वणन ठा वणन वे ये रे अंदर बम नी करता, वणन तो 2 रुपया दिए को वे खाए, हाँ। ने करे। हाँ। मैं रुपया देवा कोनी। कोनी। सही है। मारे रुपया नी देवी। हाँ, आ तस्वीर में एक बड़ी चीज मिल रही है कि जन्नो नाम जो आप तीखी पारपड़ाटी मारवाड़ी न्यूज़ चैनल माथे खबर देखी थी और दूसरी तरफ से हकीकत कोई, मतलब कि खोदा पहाड़ निकला चूहा, दिखाने के लिए बहुत कुछ है, हकीकत कुछ भी नहीं है, ऐसा क्यों? ऐसा तो आपके हिसाब से? ये तो गवर्नमेंट जिम्मेदार है, अब क्या करे। कई किसी के लोगों के तो नाम भी नहीं आए फैमिली में, कोई तो आते हैं यहाँ पे और कोई घर पे बैठे हैं, किसी के एक बार भी नाम नहीं आया। सब अभी इस कारण सबके काम बंद है, तो सबको नाम चाहिए ना, सबको आना है यहाँ पे। आप खबरी हमें चाहिए कि मेरे द्वारा भी आ जानकारी दे रही है कि भाई वास्तव में जो शिकायत है, आ गंभीर है। सरकार जतो भी वो मारवाड़ी न्यूज़ चैनल के माध्यम से जतो भी वीडियो पहुंचावे को, आप जतो पहुंचाओ, क्योंकि फैमिली आपणे राजस्थान में ज्यादा हाली रही है और ज्यादा अण लोगों हाथी शोषण वे रही है। बीजो मारा कौन सुविधा करावे? सरकार करावे, मेट का करावे आपणा? हाँ। के दियो तो मेट लावे, सुविधा पा करे। सही है। नी तो कई रे मेट सुविधा करे। आप डोकरा मनक कतरा अठे आवो? मैं डोकरा घणा ही या बेटा अठे। मोती का धंधो वे बीजो मैं करा का, पेट भूखे मरे जन्ना। सही है, सही। हाँ। एक माजी आई भी बात बताओ, हाँ। तो अपने परिवार में पहला जो कहता कि फैमिली हाले जे, पहला यूं मनक नहीं हजमता था। हाँ। ने हमें जो फैमिली में एकदम हाथों को घणा मनक आवे तो ये पहला करता था। पहला हारे घरे बेठा, हाँ। मौज करता। हाँ। ने हमें पेट ने भरी तो जब आपणा हारी पड़े पड़े नाइन फैमिली आवे, अच्छा। तो सरकार माँ बाप हो जो मेहरबानी करो। हाँ, सरकार, हाँ। आ तस्वीर में एक जो मेन चीज हैरान करवा वाली, आ चीज बढ़िया मली। तकलीफ खूब ज्यादा है। जी, जी। हाँ, खूब तकलीफ है, तकलीफ तो थोड़ी दिया करो। अच्छा, ना। हाँ। बीमारी ने लेन थे का कहणो चाह रही? आ बीमारी हाले रही, हाँ, वो सब ते हो। हाँ, का कोरोना। हाँ, हाँ। कोरोना। हाँ। वो का है का दख? हम का दख है वो कोरोना। कोरोना। हम के कोरोना हाले, कोरोना हाले तो ये मैं एक बापड़ो काम करी। हाँ। ये जतरू लेन नाखे। हाँ, थोड़ी उम्र में होची तो एरू के वो भाई हमें तू अडको। नहीं सोची तो बेटा। हाँ। हाँ, तो मारे नहीं सोची तो। हाँ। पण वो बताइयो, हाँ। कुदरत बताइयो। हाँ। हाँ। आ देखो कि काल भी पड़ी हो तो, हाँ। कई हुई तो भी सब हुई तो पण एड़ी तकलीफ नहीं हुई। अच्छा। आ तकलीफ भगवान के पासे मत दे। हाँ, एक से आई बेटा। मरे रही है, भूखे मरे रही है। हाँ। हाँ। हमारे में हालत खराब है, जैसा होती अपने छोरा आई है। छोरा आई है, बापड़ा हाले हाले। हाँ। तो बात तकलीफ थोड़ी है। हाँ, ये पहला जो आपे कहता कि मनक तो ओ तो कह रहे कि बावसिया रो टोटको, एरू भी तो घणा मनक कह रही है। कह रही है, पण बावसिया रो ले, ओ तो कुदरत वाले मेलियो के, तो अपन खमणो तो सरकार माँ बाप है जको म्हारी व्यवस्था कर। आप हो रही है, सुबह बड़ी चीज आवते, सरकार माँ बाप बताइए, तो वास्तव में सरकार की जो योजना है, सरकार जो कहना चाहे वो करो। सरकार कहते हैं सोशल डिस्टेंसिंग रो ध्यान रखना है, हाथ टाइम से धोवना है, आज माजी हाथ टाइम से धोवो का नहीं धोवता हो? हाथ टाइम से धो, हाँ। टाइम से हारू है, हर एक बात है, साग बीजो सब धोइन करा। हाँ। पण मैं तो एटे हिला पाड़ा रिया तावड़े धूप में उबा है। अन जगह सब जगह आइए रे बाद में हकीकत चीज आ। कलेक्टर साहब आवे, मंत्री आवे, सरपंच आवे, विधायक आवे, वे आवे ने आधो घंटा ने 2 घंटा ने 3 घंटा, वे तो जाता रहे। बीजू हकीकत आणो एनी टाइम छाती रे माथे उबा रहे, वे है मेट। मेट का कहने से आई भी आपने बात करावो, आप अटे जो आखो दिन अटे उबा रहो, ये मन को इतनी शिकायत है, आपने का लगे कि आ शिकायत सही है या गलत? ये शिकायत सही है। हाँ। ये लोग इतनी दूर से आते हैं पानी लेके। हाँ। यहाँ पे कोई पानी की व्यवस्था नहीं है, टेंट की व्यवस्था नहीं है, धूप में बैठते हैं, यहाँ पे काम करते पूरे दिन 1 बजे तक। जी। फिर यहाँ से पैदल चल के घर जाते हैं। ये घर पे भी परेशान है, यहाँ पे भी परेशान है। इस बीमारी के कारण घर पे ये 10 लोगों को खाना देने के लिए यहाँ पे अकेले आते हैं। जी। सब बीमारी के कारण लोग बाहर से घर पे आए, वो घर पे बैठे रहते हैं, वो तो कमाने नहीं जा सकते, पर ये आते हैं, एक इंसान इतने लोगों को खाना देता है, पर उनके पैसे कितने आते हैं? 100 रुपए। 100 रुपए में इनसे क्या होता है? राज्य सरकार और केंद्र सरकार द्वारा 200 कोई सी बताई हमारे, तो वन्ने माध्यम थी आज जो हकीकत मिली भगती करनी बतावे। काफी शिकायत आई भी आवे रे, कोई के मन 100 दिए, कोई के 150 दिए, कोई के मन तो के लारे फरे जरी दिए, कोई के मन के अणन के 150 मैं दियो जो मन मले। तो एरी शिकायत ज्यादातर क्यों आवे रही हमें? अन मुसीबत हमारे क्यों है, फायदो उठावे रही है, एरी भी बात। वो तो पता नहीं, लेकिन चैनल माथे आई भी खबर आ रही है कि जो धके आवे ने कोई बोलनो चाहे, उन्होंने बीजवारी नाम नहीं आवतो है। हाँ, नाम नहीं आवतो। और नाम नहीं आवे रही, और भी अन्य बाद में हूँ आपणे विधायक थी छगन सिंह राजपुरोहित थी भी बात करवा री कोशिश करूँ पूरी अन्य माध्यम थी, ताकि कैमरामैन हर किसी के साथ मारवाड़ी न्यूज जालोर। मारवाड़ी चैनल अलग-अलग जगह ठा पाड़े के वास्तव में जो फैमिली में महानरेगा एक मोटी मुहिम चालू हुई सरकार के, के महानरेगा में आ सुविधा हुई, आ सुविधा हुई। बीजी जो गड़ा बालोतरा में गया बाद में आ खबर मली के अठे पानी नहीं है, टेंट नहीं है, तो घणो यही खबर थी जनप्रतिनिधि थी जालोर थी और विधानसभा क्षेत्र लागे अणो our area में देखी रहे छगन जी। अब जरे वणोरी मैं काले भी गुड़ा गयो तो आज मैं बरवा पंचायत में भी जाने काणा बरवा, तो वहाँ भी पानी री अणोरी आवश्यकता है कि मोरे अठे कार्य क्षेत्र माथे पानी वेणु चाहिए। तो मैं उन्होंने वही निवेदन कीधु कि अबार सोशल डिस्टेंसिंग रू पालन करना बहुत जरूरी है। अगर ओपे टैंक या करनी व्यवस्था करे हो तो वंती लोग एक जगह इकट्ठा हुई तो वह सोशल डिस्टेंसिंग री जो है वो खत्म हो जाए। अण वास्ते अणोने अबार पानी खुद ने 5 लीटर, 10 लीटर लेन खुद रे हिसाब से खरीदी लेना होना। वणती वणोरे वहाँ बीमारी री जो समस्या है, वहाँ भी नहीं वे, सोशल डिस्टेंसिंग भी पूरी पूरी रही और दूजी कोई वणोरे कोई समस्या है नहीं। मैं खुद मिले नहीं हो काले एक एक मजदूर ने करीब 400 मजदूर ने तीन साइड हलती थी गुड़ा में, तो तीन साइड में मैं प्रत्येक व्यक्ति ने मास्क वितरण कर दिया है। कोई पानी है? का नारू? है ही नहीं है। अच्छा, यो? हाँ, पानी है, कोई टेंट है। अच्छा, तो कोई आवे ने गया है, तो अधिकारी वगैरह कोई कहता भी नहीं तो? ना, कोई नहीं कहता। क्यों? कोई पानी है बीजू, कम पानी है। तो आप की कन पानी री व्यवस्था की कन करे दिया? हम लावे ने पिए हम हमारी। तो यही करे, वो तो बराबर। कोई घर ती लावे, कोई कटा ती लावे। यो के? हाँ। तो आप अगर आवे तो का कहणो चाहो, कोई अधिकारी आए जे आप की तो भाई? कोई की कोनी, कोई आई ही कोनी तो का का? अच्छा, यूं है। हाँ। तस्वीर के माध्यम से आप भी एक खबर देनी चाहो कि हकीकत जो महिला शक्ति, अतकर महिला शक्ति ने आरक्षण मिली रह्यो राजस्थान में, महिला मुख्यमंत्री भी रहे, विधायक भी रहे, सब।